संत थिया आहिनि ॾाढा महान समर्थ गुरु रामदास। उन्हनि जो हिकिड़ो शिष्य उन्हनि सां गॾु रही सेवा कंदो, भजन कंदो, त संत उनखे भिक्षा जे लाइ मोकिलींदा कि वञ भाई भिक्षा वठी आ। हिकु ॾींहुं वियो भिक्षा वठण जे लाइ, त जाॾे बि वेंदो, जाॾे बि त पंहिंजे सतगुरनि जा गुणगान कंदो, उन्हनि जी महिमा कंदो, उन्हनि जी जय जयकार करे वेंदो। भाई अगरि कोई समर्थ आहे, अगरि कोई पूर्ण आहे, त उहो मुंहिंजो सतगुरु आहे। ही जय जयकार करे पंहिंजी भाषा में वेंदो हुयो। चओ हरे राम। जीअं ॿिया ॼणा कोई अगरि भिक्षा वठण याचक वेंदा आहिनि, भिक्षुक वेंदा आहिनि, त उहे आवाज़ कंदा आहिनि, न कोई उन्हनि जो हिकिड़ो सिग्नल हूंदो आहे, कोई अहिड़ी साइन हूंदी आहे, अहिड़ो कोई वाक्य हूंदो आहे। या सभिनीनि खां वधीक प्रचलन त इहो ई आहे, भॻवान के नाम पर दे दे। चओ हरे राम, चओ जय श्री कृष्ण। तीअं ई उहो जॾहिं बि भिक्षा करणु वेंदो, भिक्षा यानी भोजन जी, पंहिंजे संतनि जे लाइ, सतगुरनि जे लाइ, त पंहिंजे सतगुरुअ जा गुणगान कंदो कि मुंहिंजो त गुरु समर्थ आहे, समर्थ गुरु रामदास। हिकु बार घुमंदे घुमंदे हिकिड़े नगर में, हिकिड़े गलीअ में, हिकिड़े दरवाजे ते पहुतो, त उते हिकिड़ो वॾो जानी मानी न हिकिड़ो तांत्रिक रहंदो। उनखे तंत्र विद्या ईंदी, ॾाढो उहो बि पूर्ण हुयो, ॾाढी विद्या उनखे ईंदियूं हुयूं। उन दरवाजो खोलियो त उन ॿुधियो कि भाई त पंहिंजे गुरुअ जा जय जयकार थो करे, कि कोई अगरि पूर्ण आहे, कोई समर्थ आहे, त उहो मुंहिंजो गुरु आहे, गुरु रामदास। ॾाढो गुस्सो आयो तांत्रिक खे, हेॾे छा थो चए भाई इहो? साईं सही त चवां थो, मूं सेवक लाइ त मुंहिंजो गुरु ई सभु कुझु आहे। भिक्षा वठण आयो आहियां, पंहिंजे गुरुअ जा तूं गुण थो ॻाए। चओ हरे राम। तुंहिंजो गुरु अहिड़ो बि कीअं पूर्ण आहे भाई? पोइ तोखे भिक्षा वठण जी ज़रूरत छो थी पए? ॾाढा उनखे तर्क वितर्क ॾिना, छो जो तांत्रिक हुयो। चओ हरे राम। खूब उनखे भड़कायो, पर सेवक बि उहो पको हुयो, श्रद्धा पकी हुई। चई न, मुंहिंजा त गुरु पूर्ण आहिनि। तॾहिं तांत्रिक खे ॾाढो गुस्सो आयो, त हुन हिकिड़ो श्राप ॾिनो। चयो अगरि ईअं थो चए त वञ, मां तोखे हिकिड़ो श्राप थो ॾियां कि सुभाणे सुबुह जो तूं सूरज न ॾिसंदे। अॼु तुंहिंजो आख़िरी ॾींहुं अथई भाई, वञ। हाणे सेवक खे थोरी त चिंता थी, वापसि आयो। संतन पुछियो भिक्षा मिली? चए साईं भिक्षा त मिली, गॾोगॾु हिकिड़ो श्राप बि मिलियो आहे। छा थियो भाई? चई हिकिड़े तांत्रिक थोरो नाराज़ थी वियो, मां तव्हांजा गुण पियो ॻायां, महिमा पियो कयां, त उन नाराज़ थी करे श्राप ॾिनो आहे। सहज ई ॿुधायो कि उन श्राप ॾिनो आहे कि तुंहिंजी मृत्यु थी वेंदी, राति जो सुबुह जो सूरज तूं न ॾिसंदे। त संत खिलण लॻा। चयूं ठीकु आहे भाई, छॾ, तूं ध्यानु न ॾे, तूं सेवा कर। चई हा साईं, मां त सेवा कंदुमि, अंदर ई अंदर थोरी सी त चिंता हुई। चओ राम। सेवा करण लॻो, सतगुरनि सॾु कयो, संध्या थी, राति थी, त चयूं हेॾे आ भाई, जोर ॾे, चरण पकड़। कंबल पाईंदा हुया, हिकिड़ो कंबल पातऊं संतनि, ऐं कंबल बि ॾिनो। चयूं हिन कंबल खे पकड़े रखजां, कंबल खे छॾिजां न। छो साईं? चई तुंहिंजी जेकी बि आफ़त हूंदी सभु टलिजी वेंदी, तूं चिंता न कर, पर कंबल न छॾिजां। कंबल चवण जो अर्थ यानी चरण न छॾिजां, गुरुअ जा सेवा न छॾिजां। चई साईं इन खां बि अञा कहिड़ी मृत्यु सुठी हूंदी कि मृत्यु ईंदी बि त मां गुरुअ जी सेवा कंदे कंदे पंहिंजा प्राण त्याग कंदुमि। चओ हरे राम। संतन भाव ॾिठो, संत आराम सुम्ही पिया। अहो चरण दॿाइण लॻो, कंबल पकड़े वेठो जीअं संतनि चयो। तांत्रिक पंहिंजी विद्या शुरू कई, उन कई तरीक़ा अपनाया। कथा में संत ॿुधाईंदा आहिनि कि पहिरियों उन हिकिड़े सुंदर स्त्रीअ खे मोकिलियो, थाल भरे करे उन में सोन चांदी हुया। हू ॿाहिरि बीठी रही आवाज़ पई ॾे उन सेवक खे कि तूं ॿाहिरि अच, तूं ॿाहिरि अच, हे खणी वञ भाई, हे सभु सोन चांदी जेको आहे लालच मोह माया, तूं खणी वञ। पर सेवक पको हुयो, उहो चवण लॻो न न भाई, मूंखे मुंहिंजे गुरुअ जी आज्ञा आहे ऐं मां ॿाहिरि न ईंदुमि, मां गुरुअ जा चरण न छॾींदुमि। पर लालची बि हो, चए पियो तूं अंदरि हली आ। चओ हरे राम। चए पियो अगरि तोखे ॾियणो ई आहे, राजी थी आहे, त पोइ तूं खणी आ अंदरि। त हो चए न भाई, तोखे ॿाहिरि अचिणो पवंदो। उहो चए मां गुरुअ जा चरण न छॾींदुमि। इहो पहिरियों आइडिया हुनजो फ्लॉप थी वियो। वरी तांत्रिक ॿी योजना ठाही। हाणे एॾी ज़बरदस्त योजना कि उन बालक जी माता जो रूप धारण कंहिंखे मोकिलियो, धारण करे, यानी हुनजी माता आई। उहो चवण लॻी पुट हेॾे आ, मूंसां मुलाक़ात त कर, हेॾा साल थिया आहिनि तूं मिलियो न आहे। पंहिंजी माता खे ॾिसी बालक ख़ुशि त थियो, पर गुरुअ जे वचन जो न त्याग न कयो। चयो माता अगरि तूं वाकई मिलण आई आहे त थोरी देरि ॿी बि गुरुअ जी आज्ञा आहे, जेसि ताणी मां चरण त न छॾींदुमि, कंबल त न छॾींदुमि। उहो बि हारजी वियो। हाणे तांत्रिक टियों पंहिंजो पैतरो अपनायो
तो यमदूत आया वठण जे लाइ। चओ जय श्री कृष्ण। छो जो वो भी पहुतल हुयो ॾाढो तांत्रिक। यमदूत आया, उन्हनि ॿाहिरि बीह करे आवाज ॾिनी कि हल भैया तुंहिंजो समय पूरो थियो आहे, हल भैया तुंहिंजो समय पूरो थियो आहे, तोखे वठण आया आहियूं, जल्दी कर, हली आ ॿाहिरि हली आ। तो अंदरां ई चवणु लॻो ॿाहिरि त मां न ईंदुमि, गुरूअ जा चरण त मां न छॾींदुमि, सेवा मिलियल आहे, इहो त्याग करे त मां न ईंदुमि। ऐं मां त ॿुधियो आहे कि काल कंहिंजो इंतज़ारु न कंदो आहे। अगरि तव्हां वाकई काल आयो, तव्हां मूंखे वठण ई आया आहियो, मुंहिंजो समय पूरो थियो आहे त मूंखे वठी वञो। तॾहिं हुननि आवाज़ ॾिनी कि भैया समय त वाकई तोखे जेको मिलियल आहे, तोखे वठी वञण ई आया हुयासीं, पर छा कयूं, तुंहिंजे गुरूअ जी एॾी भक्ति थियल आहे कि साम्हूं नथा अची सघूं। चओ हरे राम। एॾी भक्ति थियल आहे, साम्हूं न अची सघंदासीं, तूं ॿाहिरि अच। आख़िर उहो ॿाहिरि न वियो, सुबुह थी वई। चओ हरे राम। उन सूर्य भगवान जा दर्शन भी कया, गुरु जी जे चरणनि के प्रणाम भी कयो। गुरु जी चवंदा ॾाढो ख़ुशि थो लॻे, चई हा गुरु जी तव्हांजे चरणनि जी सेवा में हुयुमि त ॾिसो ॾाढी वॾी वॾी आफ़त टलजी वई, सुबुह थी वई। गुरु जी चयो हाणे भैया छॾ, कंबल ॾे। चई कंबल त मां न ॾींदुमि। चओ हरे राम। छो भाई छा थियो? चई कंबल न, कंबल ई त रक्षा कई आहे। गुरु जी वीचारा चवण लॻा तुंहिंजे लाइ कीर्तन असां कयूं, तुंहिंजे लाइ अरदासूं असां कयूं, तुंहिंजी रक्षा कंबल कंदो? ये कंबल ही तो मुझे बचायो आहे न, ये कंबल मां तव्हांखे कीअं ॾींदुमि? चओ राम। तॾहिं गुरु जी सम्झायो कि न प्यारा, तुंहिंजी रक्षा तुंहिंजी श्रद्धा कई आहे, तुंहिंजी सेवा कई आहे, तुंहिंजी रक्षा प्रभु जे नाम कई आहे, प्रभु जी भक्ति जे कारण तुंहिंजी रक्षा थी आहे। चओ राम। वो निरंतर भजन कंदो रहो, तॾहिं एॾी महिमा आहे भाई। कोई श्रद्धा भाव सां भक्ति करे, भजन करे, सेवा करे, संतन जे शरण में अची वेही रहे बस, तो उनजी ॾाढी वॾी रक्षा थी वेंदी आहे। चओ जय श्री कृष्ण। श्री कृष्ण गोविंद।